अच्छा, खुल जाएगा। अरे जल्दी जल्दी काम कर लो, थारा जीजा आने वाला हो रहा। न्यू कह को दोपहरा हो लिया, अब तक काम ना निपटा इनका। मान गए दीदी, इस उम्र में भी तम दोनों में इतना प्यार। तू भी सीख ले कुछ सालू दीदी से, तू भी अपने हस्बैंड से इतना ही प्यार करियो। चुप, बेशरम कहीं की। इसमें शर्म की के बात है? सही कह रही नानू, छोरी तो हो ही पराया धन है, एक ना एक दिन तो तुझे भी जाना पड़ेगा। देख रहा होगा तेरी भी कोई बाट छैल छबीला। ओफो, तुम भी ना दीदी। अब पता फिर क्या होगा दीदी? क्या होगा मालू? बताऊं दीदी? हाँ, हाँ, बता दे। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का। थम जा, मैं ले जाऊंगी तुझे, बेशरम। लवा गांगुली। के बात है? आज इन छोरियों को कबड्डी खिला रही थी के? तो फिर के बात होगी? बालक तो खेले कूदे ही करे। ये कह रही, खुद के ही करे। मगर मेरी बात सुन ले, यो जमाना खराब है, इन्हें ज्यादा फुदकावे ना, ना किसी दिन किसी की गैल फुर्र हो जाएंगी ये। ये छोरी ऐसी ना है, ये मेरी बहन है। हैं? के कह रही, ये बढ़िया सामान है, और फिर मेरे ये किस काम की? मेरे तो ये बालकों के समान है। पता नहीं, हमेशा इस हुक्के से मुंह में से आग बला ही निकले। मर्दाने, कभी तो मर्दों वाली बात कर लिया कर। हैं? के कह रही, काली रात कर लिया कर। रे मका मर जानी अंगूरी, तुझे तो पता होगा, म्हारे तेरे ब्याह को पूरे 20 साल हो लिए। जब ते अब लो, हम दिन और रात काली कर रहे, पर रिजल्ट बिल्कुल 0%। और वैसे भी अब तो हम कुछ कर नहीं सकते। देख ले नास खेद ने, कहीं की बात ने कहीं ठा के ले गया। के कह रही, ये किसी की गैल भागेंगी? ना अंगूरी ना, ये किसी की गैल ना भागे, ये तो जब भी भागेंगी अपने आप ही भागेंगी। मका चुपका हो जा भैरे भट्ट, ये कौन सी तेरी छाती पर धरी रहेगी? चली जागी ब्याह होके, बेचारी दोनों बेसहारा है। अरे ये बेसहारा क्यों होती अंगूरी? यूं बैठा इनका बाप समान जीजा, और यूं बैठी उनकी माँ समान बहन। अब भगवान के आगे किसकी चले? अरे म्हारे माँ बाप तो कद तक की बीमारी में मर गए थे, और थारे माँ बाप इस कोरोना की बीमारी ने सटक लिए। बताओ के करे था? ना बेटा ना, तम क्यों अपना जी हल्का कर रही हो? ए, वे जो मरे थारे माँ बाप ना थे, वे तो म्हारे माँ बाप थे। थारे माँ बाप तो ये बैठे दोनों जिंदे। चलो अपना अपना काम कर लो, फिर थोड़े से उपले लाओगे पिटोड़े में से। अब मैं भी घेर में चलूं अंगूरी, मेरी रोटी घेर में ही ले जे। ठीक है। पता है ना भाई, वो अंगूरी कहाँ मर गई? पेट में इतने जोर की भूख लग रही, आई नहीं अब लो रोटी लेकर। ले, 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 ले। अरे तुम दोनों तसले उठा लो, मैं तुम्हें उपले ठवा कर लाऊंगी, पर इससे पहले इसे रोटी खिला दूं। ना दीदी, तू यहीं जीजा के पास बैठ, हम खुद भी आवेंगे। अरे तुम दोनों कैसे उठाओगी? किसी आते जाते से उठवा लेंगे। चल सालू। ले, खाना खा ले। के कह रही, गाना गा ले? रे अंगूरी, अब कहाँ गाने याद रह रे? छूट गए रंगरास, भूल गए छकड़ी, अब तो बस तीन चीज याद रहेगी, नून, तेल और लकड़ी। ऐसा है, मुझे कविता ना सुना, चुप करो, रोटी खा ले। हैं? के कह्या, बोटी खा ले? तुझे अच्छी ढाल पता, मैं प्योर वेजिटेरियन हूँ, बोटी ना खाता, रोटी खाऊं। मका मैं नू कह रही हूँ, स्वामी जी रोटी खा ले। ले मका अंगूरी, के बात है? आज तो स्वामी जी कह दी, कुछ और इरादा है के? चल एक काम कर, रोटी तो फेर खा लूंगा। मका मैं नू कह रही, रमेश कई दिन का भैंस लेने जा रहा, उसे फोन करके देख लेता। हैं? के कह्या, मर के देख ले? मका मैं न्यू कह रहा, मर के आज लो कोई उल्टा ना आया, तन्ने कोई दूसरा कसम टोह लिया के? मन्ने तो कई बेर कह रखी, पर इतना कंजूस हो रहा, इन कानों में लाके एक मशीन नहीं ठूस सकता। हैं? के कह रही, कोई रोक नहीं सकता चुहानों में? फूके पीछे तो हड्डियों को भी गंगा जी में सिलाया मैं। फेर कौन उल्टा आवे अंगूरी? भैरे भट्ट, मैं तुझे मरने को ना कह रही, मैं उस रमेश का पता लेने को कह रही। कई दिन का जा रहा, अब तक मिली ना क्या उसे भैंस? अरे मका अंगूरी, तू चिंता ना करे, वो मेरा छोटा भाई है, दो चार दिन और लेवा गया और फेर लेके आ जाएगा तेरी भैंस। तेरे से बात करने से अच्छा तो दीवार में मुंह रगड़ लूं। ऐसा मैं तो घर को जा रही, कदी कुत्ते बड़ जां घर में। ठीक है, मैं पथवारे में देखूं, कदी वहीं खड़ी रहे। देख, दूर दूर लो कोई दिखाई नहीं दे रहा। अब बता, किस तै उठवाऊं मैं उपले? ए, थोड़ी सी वार और रुक जा, मुझे ही ठवा दिए। जो कोई ना आया तो मैं ही कर दूंगी दो फेरे। मुझे तो ऐसा लग रहा है कि इस गांव के लोग कोरोना ने मार दिए और जो बचे कुचे होंगे वो गंगा जी नहाने चले गए होंगे। पूरे गांव में कर्फ्यू सा लग रहा अब भी। पूरे गांव में लंगड़ा, लुल्ला, भैंगा कोई भी नहीं दिखाई दे रहा, मरजाणा। देख मालू, ये आ रहे फेरू और शेरू, इनते उठवावेंगे हम उपले। ना ना, इन्हें मत छेड़िए, दोनों उल्टी खोपड़ी के। अगर जो गले में घल गए ना, तो पीछा छुटाना भारी हो जाएगा। तू चिंता ना करे, ऐसे सरफिरों से काम लेना मन्ने अच्छी तरह से आवे है। ठीक है, जैसी तेरी मर्जी, देख ले कोशिश करके। अरे ओ शेरू फेरू जी, जरा इधर तो आना। कोशिश बेकार है सालू, नहीं रुकेंगे। ले रुक गए, बता के बात है? जरा इधर तो आओ। ले आ गए। बता के मरज है तेरे? जल्दी बता, म्हारे धोरे ज्यादा टाइम ना। अरे बहुत बिजी माणस हैं हम। अरे मूतन की फुर्सत ना हमें, समझे? अजी, पहले हम दोनों की राजी खुशी तो पूछ लो। राजी खुशी पूछे, वो भी थारी? नू बताओ, तम किसका आ री? अजी, हम ताऊ भैरे की साली हैं और दोनों ही कुंवारी हैं। अच्छा अच्छा, फेर तो थारी राजी खुशी जरूर पूछनी पड़ेगी। नू बताओ, थारी भैंस ब्याबण थी, ब्या ली? क्यों, भैंस का खीस खाण आए तम? अच्छा यूं बताओ, थारी बहन के मिर्गी उठे थी, ठीक होगी? क्यों, तू डॉक्टर है? बदतमीज। अच्छा तुम नू बताओ, थारे जीजा के कुत्ते ने काट लिया था, वो बावला होके मर तो न लिया? कोई बावला ना हुआ, तू मेरे तै बात कर और चक्कर छोड़, पागल कहीं का। अरे थारे से ही तो बात कर रहे हैं, और क्या बिटोरे से बात कर रहे? जूतरो कहीं की। अच्छा, तू मुझे ये बता, तुझे मेरी आँख कैसी लगे? तेरी आँख? तेरी आँख बिल्कुल ऐसी लगे जैसे काली बिल्ली की। अर तू बता, तुझे मेरी नाक कैसी लगे? तेरी नाक? तेरी नाक बिल्कुल ऐसी लगे जैसे गोस्से पे पकौड़ा धर दिया हो। चल, मैं तेरे से बात ही ना करती। शेरू जी, मैं आखिरी बार पूछ रही हूँ, तुम सही सही बताना। बूझ, के बूझे? तुम्हें मेरे होठ कैसे लगे? होठ? तेरे होठ तो बिल्कुल ऐसे लगे हैं जैसे राजस्थानी ऊँटनी चुगाल रही हो। अरे सत्यानाश हो जा थारा, थारे मुंह में पड़ जा कीड़े, तमें तो नू भी नहीं पता कि लड़कियों से बात कैसे करें। आए चल के। ए छोरियो, मका तम घणी वार तै यहाँ के कर रही हो? 1 घंटे तै हम बाट देखण लग रहे हैं वहाँ, तम इनकी गैल मखौल मार रही हो। इन्हें सिर पे धर के सूधी घर को हो लो, ना ऐसा धड़ाक मारूंगा, बिना तबले के डांस करती फिरोगी यहाँ। जीजा जी, हमने तो ये दोनों उपले उठाने को बुलाए और ये तो हमारे पीछे ही पड़ गए। हैं, के कह्या, नीचे बड़ गए? अरे लफंगो, इनके नीचे बड़ के इन छोरियों को उठा के भाज जाते। ना जी ना ताऊ जी, ये तो जिंदा सफेद झूठ बोल रही। हैं, के कह्या, तोल रही? अरे ये कहाँ तोल रही? ये तो तसलों में उपलो भरे खड़ी, हम गोस्से बेचे हैं। अरे ये तो हमें जान भी ना दे रहे थे। हैं, के कह्या, खाण भी ना दे रहे थे? रे तम इन्हें जलेबी खवा रहे थे? ये जलेबियों में मुंह ना फुड़वाती, इन्हें तो मैं नरम नरम कलाकंद खवाए करूं। मका खड़ी खड़ी हंस रही, शर्म ना आती तमें? फंसवा दिए हमें। अब तम ही देख लो, ये दोनों हम पे कैसे चिल्ला रहे हैं। हला रे, के हला रे? अरे, जो साला तमने इन छोरियों की ओड़ को हाथ हला दिया ना, थारे हाथ तोड़ के थारे हलक में ठूस दूंगा। फिरियो फेर बीन सी बजाते। अजी, हम तो यहाँ भांग रगड़ण आए हैं, इन्होंने यहाँ मार के बुलाए, अब हमें गलत बता रही। अरे कदी पूछे ही तुम्हारे होठ कैसे, और कदी पूछे तुम्हारी नाक कैसी, और कदी पूछे तुम्हारे ये दांत कैसे। अब तम ही बताओ ताऊ जी, हमें के ये पीठ में बेचणी, या कोठे में बिठाणी, या कसाइयों के कटवाणी, जो इनकी नसन पिछाणते फिरें। रे यू के कह रहा? मेरे तो पल्ले कुछ पड़या नी भाई। मैं बताऊंगी जीजा जी, ये दोनों हमारा रास्ता रोक के खड़े हो गए और कहने लगे कि पहले प्यार से I love you बोलो, जब जाने देंगे। बा शेरू, बा देखियो कितना झूठ बोली यो करवे से मुंह की। मेरे सुसरो, रे मका मैं थारे तै न्यू बूझ रहा, ये मेरी साली मिली तमने छेड़ने को और I love you कहने को। मैं कहूँगा तमने I love you, साले थमे रहो, मैं बनाऊंगा तमने आशिक नंबर 1। अरे ताऊ, हमारी गलती ना, ये झूठ बोल दी ताऊ। ताऊ, ताऊ, हमारी गलती ना। आज तै पीछे इन छोरियों की ओड़ को लखा गए ना, थारी दोनों की आंख काढ लूंगा। अरे ताऊ। धरो इन्हें सिर पे और सूधी घर को हो लो। अरे ताऊ, हमें भी तो ठा दे, हम भी तो किसी के बालक हैं। अरे मैं क्यों उठाऊं तमें? सालो यहीं पड़े रहो, अब रो लो मुंह उठा के ऊपर को अपने कर्मों को। अब मैं चल्या, तम यहीं पड़े रहो। टाटा, bye bye, I love you. Same to you. ताऊ, सेम टू you. तोड़ दिए। तोड़ दिए भैया। ताऊ ने मार मार के लात, तोड़ दिया यो म्हारा सारा गात। हे राम। अरे शेरू, मार मार के ताऊ ने बना दिया मेरा डेरू। अब घर जाके पापा को के मुंह दिखावेंगे? अभी तो घर जाके और मार खावेंगे। अरे शेरू, अरे हम तो बिना कुछ करे ही उन छोरियों ने मजनू बना दिए। अरे भाई शेरू, फेर के उसी राग को उठा ले, हाँ। जब ही दिल को तसल्ली मिलेगी। अरे शेरू, सुर पकड़ ले भाई। पकड़ ले तो। हाँ। इस दिल के टुकड़े हजार हुए, कोई यहाँ गिरा, कोई वहाँ गिरा, आंखों के आंसू रुक न सके, कोई यहाँ गिरा, कोई वहाँ गिरा। कोई यहाँ गिरा, कोई वहाँ गिरा। अरे, अरे, के बात होगी? के सैड सॉन्ग से गा रहे? किसी ने मुझे लगे थारी सोड़ सी भरती दिखे है। कहीं फाइट करके आए होगे? अरे रहण दे, क्यों म्हारी मजाक उड़ा रहा मकोड़े? हाय रे। अरे हम तो ब्याही में मारे गए, पर भाई तू भी बच के रहिए। क्यों? मेरे पे के आफत आगी? गांव में कोई तबलीगी जमात वाला आगा के? अरे जमात वाले ना भाई, वे तो उससे भी भयंकर बीमारी है। अरे कोई है भी वो बीमारी? अरे गांव में दो सांडनी फिरे, पूंछ उठाओ, पता ना किस पे हमला बोल दे। आज हम आगे उनके अड्डे में। अरे आगे की होती होंगे वे, क्यों उनके जी ना के? अरे ना वे आगे की होती और ना वे पीछे की होती। अरे उसने तो हम करा दिए अपने उस जीजा ताऊ भैरे पे। अरे अब कौन म्हारा जापा काटेगा? हाँ भाई, ठीक कह रहे तम। और थारी तो चाल भी ऐसी हो रही, जणे दोनों लुहारा बगा के आए हो। और हाँ, मैंने थारा पूरा सांग देखा दोनों का, ओट में खड़े हो गए। हैं? हंस ले मकोड़े, खूब हंस ले। अरे हमारे हालात देख के हंस ले। हमारी तो भिंडी सी पीट दी उस साले ताऊ भैरे ने। अरे अब हम घर कैसे जावेंगे? अरे तम चिंता ना करो, अभी थारा यार जिंदा है। अरे, अरे, झूलो तम, दो दो घूंट मारो, दोनों घोड़े हो जाओगे और फिर कूदते फांदते जाओगे अपने घर। लो, लो, पियो। अरे, पहले मुझे देते। अरे, मुझे देते। अरे, मुझे देते पहले। अरे, पहले मुझे देते, मेरा घणा दर्द हो रहा। अरे, मैं क्या, दो घूंट मुझे मारण दे, मेरा दम सा जुड़ जाएगा। खेंच दो, खेंच दो, तावड़े करके खेंच दो, और आपस में लड़ो मत ना। पी जा घटाघट। पी जाओ। भाई फेरू, यार हो तो मकोड़े जैसा, ना तो वही ना। ठीक कह रहा भाई शेरू। अरे इतनी हैवी डोज तो डॉक्टर धोरे भी ना मिले। पेट में जाते ही खड़दू सा मच गया। हाँ। भाई, आंखों में से झड़ सी लिकड़न लगी और दिमाग की भी सड़वट खुल गई। अरे और ला थोड़ी सी मकोड़े, रोड़े, माँ के रोड़े। भाई, जो भी थी, बस तुम्हें मैंने दे दी। और ना मेरे धोरे। हैं? चुप हो जा मकोड़े, बहन के रोड़े, हमें सब पता, तू हमें पिटता देख रहा, पर तन्ने हम छुटाएं नहीं, साले मकोड़े। भाई, ताऊ भैरा बहुत खतरनाक माणस है। और जो मैं तमें उस टाइम पे छुड़ा देता, तो वो मेरी भी हीक सी भर देता। अरे, अभी कौन सा तू बचेगा मकोड़े? ओ शेरू, मार साले का। अरे, अरे। अरे, यू साला, अरे, यू साला हमें देख के हंसे। अरे नहीं। साले, समोसा नहीं, नहीं। हमारा। रे बेटे की मारे। मार। रे मैं तो थारा यार हूँ। अरे, मर गया। यार, यार ना, तू तो गद्दार है। नहीं, छितवा के ही मानना, छोड़ दो, मैं छुटाए नहीं। छोड़। सालो, तमने भले के यो इनाम दिया मुझे, थारे मुंह में मूतूं मैं। देख लिए, देख लिए, म्हारा ना पटे तेरे पे बाल भी, हम तो सरकारी सांड हो रे। भाई शेरू, हाँ। ये दवाई बढ़िया दे गया मकोड़ा। अरे अब तो नशा भी ढीला हो लिया, और तू क्यों बड़बड़ा रहा और क्यों गाली दे रहा? तू मकोड़ा है मकोड़ा, और पीट पीट के हमने बना दिया उसका ब्रेड पकोड़ा। और चल अब घर, गरम खोवे से सिकाई करेंगे। ओए! I love you. I love you, Tata. Same to you. मका चमेली, कहाँ छोड़ के चली गई मुझे अकेली? मेरे में कांटे लग रहे थे, तो अपने इन दोनों लबारों को तो गैल ले जाती। साला ने खून पी रखा। पता नहीं सुसरा, कौन से जन्म का पाप भुगतना पड़ रहा। सारे लुगाइयों वाले काम अपने आप ही करने पड़ रहे। बंसीलाल, ओ बंसीलाल, के बात है, बासण मांज रहा? ना, लुगाई का पेटीकोट धो रहा। हैं? के कह्या, रो रहा? यू तो बात तन्ने ठीक कही भाई। अब तो बा बंसीलाल तेरे करम में रोणा ही रह गया। जब तो उस बेचारी चमेली पे खड्डा जूत बजावे था रोज। उसे याद कर कर के रो ले। मेरे में दम था तो बजाऊं था चमेली के, तू बजा के देख ले अंगूरी के, तुझे बुड़का बुड़का खा जाएगी। के कह्या, आ जागी? ना भाई ना, वा ना आए करती अब कदी भी। वैसे चमेली भाई थी बड़ी मजबूत लुगाई। रे दो नमूने तो तेरे घरों काट के बगा गी, दो दूसरे के काट के बगा दिए, तीसरे को टोहती हांडे, बेरा नी अब आगे के करेगी। ठीक कह रहा भाई गलूर सिंह, सब तकदीर का खेल है, कोई पास कोई फेल है। हैं, के कह्या, मेल है? ना बे ना बंसीलाल, अब कोई मेल नहीं है। अरे वो तो दूसरे के तले जा बड़ी और तीसरे की बाट देख रही, बता काय का मेल है। कर ले, कर ले, खूब मखौल कर ले गलूर सिंह। देख तो तुम में चिड़िया साल में को लिकड़ रही ना, एक घरवाली ले रहा और दो दो साली ले रहा। हैं? के कह्या, गाली दे रहा? रे बंसीलाल, मैं तुझे गाली ना दे रहा, मैं तो तुझे सच्ची सच्ची बात बता रहा। के सच्ची कह रहा तू? जले पर नमक छिड़क रहा। बिदक रहा? ना बे ना, बिदके मत। रे मैं तो तेरे धोरे एक काम आया था। काम आया था? काम आया था तो काम की बात कर, बता के बात है? रे मैं यूं बूझूं था तेरे ते, वे तेरे दोनों छोरे कहाँ जा रे? कहाँ जाते? ईख खोद रे, तू के इनके डोके काटेगा? रे मैं उनके डोके ना काटूं, उन्हें सालों को धरती में गाड़ दूंगा। क्यों, उन्होंने क्या अंगूरी छेड़ दी? रे जो वे अंगूरी को छेड़ देते ना, दोनों को कच्चे चाब जाती, पर वे दोनों तेरे छोरे तेरे तै भी ऊपराली लिकड़े। तू तो रंडी रूड़ियों को छेड़े करा था, वे तो जवान छोरियों को छेड़ते हांडे। और के, बुड्ढे हड्डों में मुंह मार के वे अपना मुंह फुड़वावे। ए, के कह्या, तुड़वावे? रे तुड़वा तो उन्हें मैं ऐसा दूंगा, खाट पे पड़े पड़े हगेंगे साले। उन्होंने मेरी साली छेड़ी, उन्हें समझा लिए बढ़िया ढाल। अब तो मैं जा रहा। ओए, तू भी सुन ले गलूर सिंह, उन घोड़ियों के लगाम लगा के रख, सारे गांव में पूंछ उठाए फिरे। ओए, बकवास मत ना करे, तेरा सुसरा पूंजिया कहीं का। देख लो भाई, चमेली के छोड़ के चली गई, ये रुमिया झुमिया ही सिर पे मुत्तन लगे, टांग ठा के। एक तो इन छोरों ने लेवल डाउन कर दिया, आज इनका राह बैठाऊंगा, लाठी के तेल लगा के धर लूं पहले। साले अब लो भी नहीं आए, रात होती आवे, पता ना खेत को ही पलट के आओगे के। यू तो चोखा सालों का ब्याह ना करा अभी, ना तो बालकों का ढू मार देते काट काट के घर में। एक यू साला गलूर सिंह अंगूरी अब तक भी घोड़े की ढाल खिसी तानी फिरे, एक मुस्सी का बच्चा नहीं बना पाया। लड़न आया हमारे ते, हम मर्द हैं और मर्दों वाली बात करें। चुप करा बैठा रह, इतना ठाड़ा मर्द होता ना तो चमेली तो छोड़ कर ना भागती, पता नहीं किस किस के मुंह झुट्टे करती फिरे। अरे लुगाई का के भरोसा, जिसे भागना हो के थमे करे। अब तुझे ही देख लो, गलूर सिंह पे आज लो तेरा बाल नहीं पटा, तू तो नहीं भागी उसे छोड़ के। तू उसकी बात छोड़, गलूर सिंह तो मेरा पूरा ख्याल रखे, खूब खवावे, खूब प्यावे। अगर हमारे बालक ना हो तो उसमें उसकी क्या गलती? अरे बस की कैसे ना, हफ्ता 10 दिन रह के देख मेरे धोरे, धक्के मारे ते भी ना जाने की मुझे छोड़ के। और चमेली के दो हट्टे कट्टे नमूने हांडते फिरे गांव में, उन्हें छोड़ के भाग गई बेवफा कहीं की। मेरे के बस की? मैं उन सांडों की मर्दानगी देखने आई हूँ। कहाँ है वो सरकारी सांड? आज उनका दाग लगा के जाऊंगी। ना अंगूरी ना, ऐसी गलती फेर ना कर दिए। जो उनका प्रेशर हाई हो गया ना, वे हटाए तभी ना हटे। और तू तो भैंस की ढाल रंबाटे देती फिरे गाल में। मका चुपका हो जा, बातों बातों में स्वाद सा ले रहा। इस आले से मुंह ने बंद कर ले, ना तो इसमें ईंट ठोक दूंगी। आज उन्होंने सही ना करा, मेरी भान छेड़ी। अरे मैं कद कह रहा अच्छा करा, उन्हें आन तो दे घर लो। थोड़ी देर पहले तो वो बहरा बह बह करके गया, अब तू टक्कर मारन आ गई, उनका तो मैं आज राह बैठा दूंगा। अच्छा, मुझे क्या पता कि वो भी आया था। देख, मैं तो जा रही, पर उन्हें समझा दिए। भाई फेरू, साले बहरे ने बहुत बुरी तरह धाई तोड़ी, पर अब के करें? अरे भाई, दो दो घूंट मिल जाती ना तो सारी रात चैन की नींद सोते, पूरी रात करवट भी ना बदला जावे। अरे गैस पर तवा मुंदा मार ले, फोवे ते सिकाई करेंगे। अरे सिकाई विकाई तो हम बाद में कर लेंगे यार, मुझे तो बहुत तेज भूख लग रही। देखे बापू ने कुछ बना के रखा हो तो। चल देखूं तो भाई कुछ है के। अरे चल चुपका सो जा, तड़की को देखेंगे। अरे रात को सोते हुए का मेरा जी निकल गया तो मैं तो भूखा ही मर जाऊंगा। अरे झैंदू, हर बखत झैंद भरने की लगी रहे तुझे। बुड्ढा उठ गया ना तो लठ मार मार के छिका देगा। अरे भाई, मेरे पै ना रहा जाता यार, मैं खुद देखूं खाने का सौदा कहीं रखा हो। खा लो, खा लो, सारे खा लो। थारे लिए पकवान बना के धर रखे हैं मन्ने। साले भाग जाओ इत्ते, और ना धरती पे पिछोंडा रगड़ते हुए जाओगे। भाई, इन कुत्तों ने भी हद कर दी। अरे कुत्ते, घर में कहाँ से बड़ गए? अरे बापू, म्हारे क्यों मार? अरे हम तो तेरे छोरे हैं, शेरू और फेरू। मेरे छोरे? अरे तम के कुत्तों से भाट हो, भेजे थे खेत में और फिर वो छोरी को छेड़ते, निकल लो इससे। अरे हमने किसकी छोरी छेड़ दी बापू? अरे उस गलूर सिंह की सालियों के साथ कबड्डी खेलने गए थे पथवारे में। अरे बापू, तुझे किसने बताई कि हम वहां गए? ये मकोड़े ने बताई के? मकोड़ा क्यों बताता? काले चोर ने बताई। तमें शर्म ना आई? अरे बस बस, हमें तेरा सारा पता। तेरी वजह से माँ भाग गई म्हारी। मेरी तो लुगाई थी, थारी तो माँ छोड़ के भाग गई तमें। ऐसे काम करते फिरो लुच्चो। अरे बापू, हमने तो कोई छेड़ी ना, पर घाट तू भी ना था, न्यू ही तो म्हारी माँ भगा दी तन्ने। अरे क्यों कहवावे म्हार पे? अरे ऐसा कौन सा ऐब कर दिया मन्ने, बताओ। अरे हमने तो यूं भी सुनी कि तू सबलू की बहू को लेके भिटोड़े में बड़ गया और पुलिस ने तेरे चूतड़ भी पीटे। अरे मेरे ससुरो, अपने बाप को बदनाम करो तुम, मेरी पोल खोल लोगे तुम। आ बापू यार, ले, पीट ले। पीट ले, पीट ले बापू, खूब पीट ले। बिना माँ के बालक हैं ना हम तो। सालो, तड़की मुझे अपना मुंह ना दिखा दियो, हिल्ला कर लो कहीं जाके, खेती का काम ना थारे बस की। अरे तड़की किसने देखी बापू, हम तो अभी जान लग रहे। चल रे शेरू। रात तो बंसीलाल के घर में घणी वार रुक्का रोला हुआ, मुझे लगा वे छोरे पिपड़ा दे दिखे। हाँ जीजा जी, घणी जोर जोर से आवाज आ रही थी। हैं? के कह्या, तेरा खाज हो रही थी? ए, तेरा खाज हो रही थी तो दवाई मंगा के लगा ले, मेरे भी करेगी के? खाज ना हो रही थी, जोर जोर की आवाज हो रही थी। हैं? के कह्या, नाज धो रही थी? यू तो बढ़िया काम कर रही थी जो नाज धो रही थी। नाज हमेशा धो के ही खाना चाहिए। पता नहीं गेहूं में कैसी कैसी दवाई छिड़के हैं लोग, न्यू तो सारी दुनिया बीमार हुई फिरे है। मैंने कई बार कह ली, इन ढोकचे से कानों में ना मेरा टकला के ठूस ले। एक बात खत्म होती नहीं, पहले आऊं करने लग जा, दूसरे का और दिमाग खराब हो जा। ए, के कह्या, सो जा? रे सोने की बात ना करे, तेरा खसम तो घेर में पंखा चला के और साबत रात पाँव फैला के सोवे। ठीक है, जो तुझे यहाँ नींद ना आती हो ना, तो मेरे धोरे घेर में आ जाया कर। ऐसी नींद आवेगी, ऐसी नींद आवेगी, सवेरे को आंख ना खुले तेरी, हाथ लगाए तो उठेगी। ये तमने कैसा मुंह बोच लिया? जो तम हंसना है तो खुल के हंसो। हंसना तो बढ़िया बात है, बाबा रामदेव भी बतावे। मका रामदेव के चेले, जाके अपना काम कर ले और हमें भी करन दे। ले तो पकड़, कर ले अपना काम, हम तो चले हैं घेर में। हवा बन गई। इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल। ठीक है, ठीक है, पर तुम मुझे जो तो बता दो, आज तो हाथ ठा ठा के राम राम कर रहे, I love you कहो या मैं कहूँ? अरे ताऊ, हम तो बेहाई में मारे गए, म्हारी गलती ना थी कुछ भी। ए, के कह्या, थारी चलती नहीं है? चलाओ, खूब ऐकड़ी तो चलाओ, और आती जाती छोरियों पर I love you कहवाओ। ताऊ, हम कसम खावें, हम तो उन छोरियों ने ही हाक मार के बुलाए थे। ए, के कह्या, आंख मार के बुलावे थी? ताऊ, आंख मार के ना, हाक मार के बुलवाए थे। यूं कहवे थी कि उपले की हेल उठवा दो। ए, के कह्या, हमें जेल भिजवा दो? अरे तम चिंता मत ना करो, तम एक बार और उन छोरियों ने छेड़ दो, अब का सुद्धा जेल का ही टिकट करवा दूंगा थारा। हैं? I love you? भाई फेरू, मुझे लगे हमारे बापू तै लंग इस मकोड़े ने ही लगाए होंगे। साला नशे नशे में ज्यादा पिट गया म्हार पे। अरे पिट गया तो पिट जान दे, कौन सा मंत्री है ससुरा? इसका इलाज कुछ करना पड़ेगा, ना तो सारे गांव में प्रचार करता फिरेगा म्हारा। अरे भाई, इस मकोड़े का बस एक ही इलाज है। अरे फिर बताता क्यों ना, के मैसेज आया तेरे कंप्यूटर में? मका इस मकोड़े को उन छोरियों पे पिटवा दे, जिंदगी में हमारे आगे कदी सिर ठा के ना चलने का। अरे मुझे तो तू बावली पूंछ लगे हा, पर तेरे में तो घणा दिमाग पाया, तू तो कतई एंडी छोरा है। भाई यूं कहवे हैं, सुल्फा पी के दिमाग बहुत गहराई में पहुंच जा, जहां ना पहुंचे रवि, वहां पहुंचा कवि। फिर तो भाई कहना मोदी के, म्हारे अच्छे दिन आने वाले हैं। चलो उस मकोड़े ने ढूंढेंगे चल के। चल तो भाई खड़ा हो, ले राम का नाम। अरे राम का नाम नहीं, शिव जी का नाम ले, उसी की बुट्टी काम करेगी इसमें। बोल शिव जी महाराज की जय। वो देख भाई शेरू, मकोड़ा तो वो आन लग रहा। अरे हाँ, आ तो रहा, पर नू कहा करें, याद करते अगर माणस दिख जा तो उसकी उम्र बढ़ जाया करे, पर इसकी तो उम्र घट गी दिखे। पर भाई, अगर वे छोरी ना आई तो के होगा? अरे तू चिंता ना करे, वे जरूर आवेंगी। वे तो मुंह बाए फिरे, कोई शिकार फंसे। ये माणस फंस गया ना उनके, ये मकोड़े का गोभी के पकोड़े बना बना के खावेंगी, बुड़के मार मार के। जब रात के 12 बजते हैं, हम चांद निहारा करते हैं। एहसान किसी का लेते नहीं, बातों से गुजारा करते हैं। कोई प्यार हमें कर लेवे तो उसे दिल से पुकारा करते हैं। कोई राह बीच हमको रोवे तो भूत उतारा करते हैं। भाई वाह, माशाल्लाह, माशाल्लाह। सुभान अल्लाह। बहुत खूब भाई, बहुत खूब। बहुत बढ़िया। बहुत खूब, माशाल्लाह। अरे कहाँ जा मकोड़े, रुक तो सही। अरे खेत में जा रहा हूँ, क्यों रुक के मुझे मारोगे? अरे मारते क्यों? अरे तू तो हमारा यार है, थम। यार है? क्यों बे, कल के मैं थारा दुश्मन था, जो साले तुमने मुझे पीट पीट के और मेरा गाद भी पील पीला कर दिया। भाई मकोड़े, कल तो नशे में गड़बड़ हो गई थी और कल तो हम भी पिटे पड़े थे। अरे तैने तो सारी फिल्म देखी थी, वो बुड्ढे ने मार मार के सारा बारदाना हिला दिया हमारा। अरे अब तक दर्द हो रहा शरीर में। अरे बारदाना तो तम मेरे यूज कर लियो, कई महीना सुसरा ठाली पड़ा और मैं जाके भाण के छूचक में देना आयु। अरे मेरे लाल, तू दुख ना मानने, आज तो हम तेरे लिए खुशखबरी ले रहे। खुशखबरी? अरे खुशखबरी को के मैंने पहाड़ तोड़ दिया, जो सरकार मुझे इनाम देवेगी? अरे इनाम सरकार ना, वे छोरी देंगी कल वाली। हैं, छोरी? ना भाई ना, उनका इनाम तो तमें मुबारक हो। मेरे तो एक काम याद आगा, मैं तो चलूं। अरे भाई मकोड़े समझा, अरे तू डर क्यों रहा? तेरे से तो वे छोरी मिलना चाहवे हैं। पता नहीं मकोड़े तन्ने उन पे के जादू कर दिया, बस तेरी ही बड़ाई कर रही थी। अच्छा रे, के कहती वो और मेरे बारे में वे? अरे तने सोहणा बतावे थी, गाबरू छोरा बतावे। अरे वो बांदरी जैसे मुंह वाली भी कुछ कहती के? अरे वो तो तेरे पे बिल्कुल जान देने को तैयार है। अच्छा। अरे फेर मैं के नाटूं, पर भाई मेरे पे छोरियों गैल बात करनी ना आती। अरे तू चिंता क्यों कर रहा मकोड़े? अरे तने भी आज हम मास्टर बना के छोड़ेंगे। अच्छा। हाँ, चल मेरे साथ। चलो, आओ, मतलब, बीच में ले। हैं? चलो यार, जल्दी, जल्दी चलो। अच्छा? हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, मेरे पे ना चढ़ जाने ऊपर। मैं बैरक, अच्छा। बस, ये नीचे बैठो। अब बताओ तुम। चल भाई मकोड़े जी, कर ले कैटा जी और पकड़ ले अपनी जगह। अच्छा, अरे मुझे इन झाड़ियों में बड़ा के तुम फूंकोगे? अरे भाई, छोरी पहल ना करती, माणस नै पहल करनी पड़े। चल, बड़ जा। अच्छा। अरे तू भीतर बड़ के बैठ जा, जौन सी भी छोरी उपले ठान आवे, उसे ही दबोच लिए। दूसरी तो भाग जागी। अरे इतने तुम भीतर बैठे हुए बोल बतला लियो। फिर मैं क्या करूँ बे? तुझे कुछ नहीं करना, करेगी तो वही। अच्छा। बस तू जी सा लियो जाइए। ले भाई, अगर जी से लेना तो झाड़ियों में बड़ना पड़ेगा। ले। साला म्हारे लंक लगावै था। हाँ, अब राह बंधेगा बढ़िया। मुझे यहाँ फंसा के दांत फाड़ रहे हो के? अरे तू भीतर को थोपड़ा कर ले, ना कोई देख लेगा। ले बे मकोड़े, आज खाणे पड़ेंगे छोरियों के हाथ के पकोड़े। इन मेरे ससुरों ने आज झाड़ी में तो बाड़ दिया, पर ये छोरी पता नहीं मुझे मूंधा करके मारेगी, सूधा करके मारेगी, पता नहीं कुछ। फिरू भाग ले, आन लग रही दोनों चामचिरड़। सदी कल की ढाल फिर म्हारे चिपट जा। अबे बटोड़े के पीछे दुबक ले, लगा है सीन बड़ा कसूता बनेगा। सालू, तन्ने ना कल शेरू फेरू के साथ बहुत गलत करवा दिया। मुझे उन दोनों पर घणा ही तरस आ रहा। ए, तुझे ना पता, ये छोरे पिटने छिटने के बाद ही रास्ते पे आवे। अब देखिए, वे दोनों हमसे प्यार करने लगेंगे। सालू, तू अब एक काम कर, बिटोड़े में बड़ के उपले काढ ले। भीतर बड़तो तो डर लगे, मैं तो जो बाहर पड़े उन्हें भर लूंगी। चल। ले पकड़े। अरे मम्मी बचाइए, अरे मालो, अरे अंदर कुछ है, खींच मुझे, अरे खींच ले। ओह, सालू, सांप ने काट लिया के? सांप ना, सांप होता तो काट के भाग जाता, यू तो कोई भूत प्रेत सा लग रहा, हाथ पकड़ रखा जोर से। जरूर शेरू फेरू होंगे, कल घणे ही पिट गए, खींच बाहर। अरे मकोड़े, तू? अरे मकोड़े, तू के हमारे उपड़े काढण आया था? मैं तो थारी बाट देख रहा था यार। सालू, ये तो किसी गलत इरादे से बैठा था यहाँ। हम ऐसी वैसी लड़की ना। मकोड़े, आज खवाऊंगा तुझे पकोड़े। ना मैं मालू, मार साले को। नहीं। ये तो हमें बदनाम करने में लग रहा है। सुनो तो, सुनो तो, सुनो, सुनो। मैं तो तमने ही बुलाया था। क्यों? हम क्या सबको नापते लेते फिर हैं? हैं? हमारे खुले भंडार है। अभी ला रही जीजा को बुला के। चल मालू। हाँ बे मकोड़े, कैसे लगे गर्मा गर्म पकोड़े? म्हारे लंक लगावे था। अरे मन्ने लंक लगा के किसके बाग उजाड़ दिए? अरे तन्ने कल की बात म्हारे घर बताई, बापू ने हम घर ते भगा दिए। अरे मुझे कसम छोरियों की, मैंने ना किसी को बताया। झूठ बोल रहा मकोड़े, उस दिन हम पिट रहे तो तू देख रहा, आज तू पिट रहा तो हम देख रहे, हिसाब बराबर। चल भाई शेरू, घर को चल, ताऊ आने को हो रहा, पड़ा रहने दे साले को यहीं। ए, ताऊ आने को हो रहा, साले भाग लें ते।